ग्राम पहाड़ो कुनो नुंजानाय दै गरै दैनि व्यवस्था खायनायनि बागै DWS डिपार्टमेंट बस्तिनि ADC आमचायो गरै इंगे जों ADC नि बाय जों ओ दैनो व्यवस्था खायमाया हानि बाङै जों ग्रेटर टिप्रालेण्ड जों तेबो जोंनि आमचायनो सोनानानि बागै जोंनो डिसिसन नानानि बागै जों अमना जतनो सायमोनो दिनै ADC जोंनि बरम गोनां EM साइ थांखाय ADC नि राग बोसोबा तागनि अर्थ बस 585 crore only 585 crore জনসংখ্যা অনুপাতে আমরা কত টাকা পাওয়ার দরকার আপনারা হিসাব করুন এই অর্থ বছরে রাজ্য বাজেট 22,764 crore 22,764 crore জনসংখ্যা অনুপাতে আমরা কত পাওয়ার দরকার 31% হিসেবে আমরা প্রায় 60,000 কোটি টাকা পাওয়া দরকার কিন্তু ADC তে কত টাকা দিয়েছে আপনারা জানেন 585 crore আমাদের পাওনা প্রায় 6,500 কোটি টাকা জনসংখ্যা অনুপাতে যদি আমরা হিসাব করি এই জন্য আমরা গ্রেটার টিপ্রালেন্ড চাই জনসংখ্যা অনুপাতেও আমরা টাকা পাই না ভৌগোলিক অনুপাতেও আমরা টাকা পাই না ভৌগোলিক অনুপাতে আমরা হিসাব করলে রাজ্য বাজেটে 22,000 কোটি টাকার যদি ভৌগোলিক অনুপাতে আমরা টাকা পাওয়া দরকার প্রায় 18,000 কোটি টাকা जोंनो नांनाय जोंनि बायके सोनानै बिसेसके जोंनि जुबक रक माहाय मांगनाय जे जोंनि जातिनि भबिष्यत न ब डाइरेक्शन जोंनि जुबक रक तलांनाय जों बनो थिखायनि नांनाय अमो जुबक जोंनि यो दहके जोंनि जातिनि भबिष्यत जोंनि जातिनि भबिष्यत जदि तिनि ड्राग्स आवै जोंनि दफा तमा अंतंखा बनो वान छक याहंखा के जोंनि दफा कमरनाय जोंनि नेताजी भारतबर्षनि नेताजी স্বাধীনতা সংগ্রামী ভারতবর্ষের স্বাধীনতা সংগ্রামী তোমাসা তুমি আমাকে রক্ত দাও আমি তোমাদের স্বাধীনতা দেব হাই হনি চাও সিনি মহারাজা তোমাসা নিরক থানচাং দি आं निरनो স্বাধীনতা রনাय बोसोक डिफारेन्ट नोंखा बोसोक डिफारेन्ट बोसोक कलाय जों शुधु थानचां दि दिनै मग बाय बुनेराव तिप्रासा অনেকে ভুল বোঝাতে চেষ্টা করবেন মগরা তিপ্রাসা জনগোষ্ঠী নয় এমন ভুল প্রচার করতে পারেন ভুল বোঝাতে পারেন আপনারাও তিপ্রাসা এখানে সবাই আমরা তিপ্রাসানি রাজা চিনি বুবাগ্রা তাবক তঙ্গ 186 নাম্বার 184 जना রাজা প্রায় 8,000 বছর শাসন খাই থাঙ্গৈ তিনি চিনি তিপ্রাসা যত নিসাই কুসুগ তংমানি যত নিসাই কুসুগ केवल चिनी तिप्रा नि रायजोओ जुद्ध खायनायनि बागै ओ समयो फायनायनि साहस गरै तिनि जों थानसा गरैनि बागै गणतन्त्र हामानि लगे लगे जों केसेन हायङै थांखा तिनि बु नगमाय आंना हि सिगिरिजाखि किरिजागु तिनि पमाय आंना हि हजाखि किरिजागु तिनि तगमाया हजाखि किरिजागु तिनि तगतैमाया हजाखि किरिजागु जों किरिनानि नांगिया जों जोंनि अधिकारनि बागै जों लड़ाई खायनो नांनाय बबो कुनो जाति बिरोधिया कुनो जाति